recording. Yeah, we will start now. हाणे जेको आहे असां स्टार्ट कंदासीं टॉपिक खां. यस, हाणे कल मूं तव्हांखे कुझु प्रेज़ेंट परफेक्ट जा यूज़ेस जेके आहिनि उहे तव्हांखे सम्झाया हुया. गॉन ऐं बीन जो जेको लास्ट इस्तेमालु आहे उहो बि तव्हांखे सम्झायो कल. हाणे ॿी हिकिड़ी पॉइंट आहे त अवॉइड यूज़िंग प्रेज़ेंट कंटिन्यूअस आर सिंपल प्रेज़ेंट विद सिंस एंड फॉर. सिंस ऐं फॉर सां जेको आहे प्रेज़ेंट कंटिन्यूअस टेंस ऐं सिंपल प्रेज़ेंट टेंस जेको आहे उहो इस्तेमालु न कयो, माना अवॉइड कयो. जॾहिं बि प्रेज़ेंट कंटिन्यूअस जे जुमले में या सिंपल प्रेज़ेंट या वरी तव्हां ईअं आम लफ़्ज़नि में यादि करे वञो त इज़ एम आर जे करे कंहिं जुमले में हुजे त सिंस ऐं फॉर जे करे कंहिं जुमले में हुजे त तव्हां इज़ एम आर जेके आहिनि उहे इस्तेमालु न कयो, तव्हां अवॉइड कंदो. त बहरहाल हाणे जेका पॉइंट आहे उहा इहा आहे त अवॉइड यूज़िंग प्रेज़ेंट कंटिन्यूअस आर सिंपल प्रेज़ेंट विद सिंस एंड फॉर. सिंस ऐं फॉर सां प्रेज़ेंट कंटिन्यूअस या सिंपल प्रेज़ेंट टेंस जेके आहिनि उहे इस्तेमालु न कयो. जीअं ॾिसो जुमलो आहे आई एम वेटिंग सिंस मॉर्निंग. आई एम वेटिंग सिंस मॉर्निंग, इहो सेंटेंस ग़लति आहे. छाजे करे जो प्रेज़ेंट कंटिन्यूअस टेंस सां सिंस इस्तेमालु थियल आहे, इहो यूज़ नथा करे सघो. इन खां जुमलो बहितर छा थींदो त आई हैव बीन वेटिंग since morning, मां सुबुह खां वठी इंतज़ार करे रहियो आहियां. आई हैव बीन वेटिंग. यानी सिंपल पॉइंट आहे त जॾहिं बि सिंस ऐं फॉर यूज़ थियल हुजनि त तव्हां प्रेज़ेंट कंटिन्यूअस टेंस जेको आहे या सिंपल प्रेज़ेंट टेंस जेको आहे उहो इस्तेमालु न कंदो. उन जी जॻह ते तव्हां कहिड़ो टेंस इस्तेमालु कंदो, प्रेज़ेंट परफेक्ट कंटिन्यूअस इस्तेमालु कंदो या प्रेज़ेंट परफेक्ट करे करे इस्तेमालु थींदो आहे. ॿियो जुमलो आहे शी इज़ इल सिंस लास्ट वीक. उहा गुज़िरियल हफ़्ते खां वठी बीमार आहे. शी इज़ इल, इहो जुमलो ग़लति आहे. छाजे करे जो हिन में सिंस इस्तेमालु थियल आहे त तव्हां हिते इज़ इस्तेमालु नथा करे सघो. इहो जुमलो तव्हां करेक्ट कीअं कंदो, शी हैज़ बीन इल सिंस लास्ट नाइट. शी हैज़ बीन इल सिंस लास्ट नाइट, माना हूअ गुज़िरियल राति खां वठी बीमार आहे. ॿियो सेंटेंस आहे आई एम बिज़ी सिंस येस्टरडे. I am busy since yesterday. मां कल खां वठी मसरूफ़ आहियां. इहो जुमलो ग़लति थिए थो. रीज़न छा आहे हिन जे ग़लति हुजण जो त एम तव्हां सिंस सां तव्हां एम इस्तेमालु नथा करे सघो. इहो सेंटेंस करेक्ट थींदो आई हैव बीन बिज़ी सिंस yesterday, माना मां कल खां वठी मसरूफ़ आहियां. इन खां पोइ ॿियो सेंटेंस आहे दे आर बिल्डिंग दिस ब्रिज फॉर द लास्ट 2 years. इहो सेंटेंस ग़लति आहे. छाजे करे जो फॉर इस्तेमालु थियल आहे ऐं हिते मां जेको आहे सो आर इस्तेमालु कयो आहे. इहो जुमलो करेक्ट कीअं थींदो, दे हैव बीन बिल्डिंग दिस ब्रिज फॉर द लास्ट 2 years. इन खां पोइ ॿियो जुमलो आहे इट इज़ रेनिंग फॉर द लास्ट हाफ एन आवर. इहो सेंटेंस ग़लति आहे. इनखे करेक्ट कंदो इट हैज़ बीन रेनिंग फॉर द लास्ट हाफ एन आवर. सो आई होप यू अंडरस्टैंड दैट. यानी सभिनी खे ॻाल्हि जेका आहे सम्झ में अचे थी. त यादि रहे त प्रेज़ेंट कंटिन्यूअस ऐं सिंपल प्रेज़ेंट खे अवॉइड करणो आहे, इस्तेमालु न करणो आहे जॾहिं सिंस ऐं फॉर इस्तेमालु थियल हुजे. सिंस ऐं फॉर सां नॉर्मली अक्सर करे सिंस ऐं फॉर जो जेको इस्तेमालु हूंदो आहे उहो हूंदो आहे प्रेज़ेंट परफेक्ट कंटिन्यूअस में. कॾहिं कॾहिं सिंस ऐं फॉर जेके आहिनि प्रेज़ेंट परफेक्ट में बि इस्तेमालु थींदा आहिनि. Now we will proceed to the next point. हाणे हलंदासीं नेक्स्ट पॉइंट ते त सिंस ऐं फॉर जो जेको आहे सो इस्तेमालु आहे. सिंस ऐं फॉर जे लाइ मां डिटेल सां तव्हांखे इहो सम्झाए वञा थो. ऐं इन में हालांकि काफ़ी शागिर्दनि खे इन्हनि जी कुझु थोरी घणी मालूमात हूंदी पर कॉन्सेप्ट क्लियर न हूंदो आहे. इन्हनि में पंहिंजो कॉन्सेप्ट जेको आहे उहो मुकमल तौर ते क्लियर रखिजो. हाणे सिंस तव्हांखे किथे यूज़ करणो आहे, इट शोज़ आहे स्टार्टिंग पॉइंट ऑफ टाइम. जेको सिंस आहे उहो छा ज़ाहिर कंदो आहे, इट शोज़ आहे स्टार्टिंग पॉइंट ऑफ टाइम. माना जॾहिं बि तव्हां का स्टार्टिंग पॉइंट ॿुधायो, जॾहिं बि तव्हांखे कम जे शुरू थियण जो टाइम ॿुधायो त तव्हांखे सिंस इस्तेमालु करणो आहे. कीअं, मिसाल तौर पर तव्हांखे चवां त आई हैव बीन टीचिंग यू सिंस 10 o'clock. मां 10 बजे खां वठी तव्हांखे पढ़ाए रहियो आहियां. माना मुंहिंजे पढ़ाइण जी जेका स्टार्टिंग आहे, जेका शुरूआत आहे, उहा काएं बजे थी, 10 बजे स्टार्टिंग पॉइंट आहे सिंस. पर जेकॾहिं मां सेंटेंस तव्हांखे चवां त आई हैव बीन टीचिंग यू फॉर 10 minutes, मां 10 मिंटनि खां वठी तव्हांखे पढ़ाए रहियो आहियां. आई हैव बीन टीचिंग यू फॉर 10 minutes. इते फॉर लॻायूं था छाजे करे जो ड्यूरेशन ऑफ टाइम. हाणे यादि रहे त जिते फॉर तव्हांखे उते इस्तेमालु करणो आहे जिते असां इट शोज़ द ड्यूरेशन ऑफ टाइम. इहो वक़्त जे अरसे खे ज़ाहिर करे थो. हाणे यादि रहे त जिते असां टाइम काउंट करे ॿुधायूं, जिते असां टाइम घणे ॿुधायूं सॼो, उते तव्हांखे छा इस्तेमालु करणो आहे, उते तव्हांखे इस्तेमालु करणो आहे फॉर. सिंपली सिंस जेको आहे उहो ज़ाहिर कंदो स्टार्टिंग पॉइंट.
सिंस जेको आहे वो के कम जे शुरू थियण जे टाइम खे ज़ाहिर करे थो ऐं फॉर जेको आहे वो ज़ाहिर कंदो आहे ड्यूरेशन अरसो जिते असां टाइम काउंट करे ॿुधायूं जिते असां टाइम गणे ॿुधायूं उते असांखे यूज़ करणो आहे फॉर जीअं ॾिसो मां सेंटेंस लिखियो आहे आई हैव बीन टॉकिंग सिंस 5 o'clock मां 5 बजे खां वठी ॻाल्हाए रहियो आहियां हाणे हिते ॾिसो मां सिंस इस्तेमालु कयो आहे छाजे करे जो वी हैव अ स्टार्टिंग पॉइंट ऑफ टाइम स्टार्टिंग पॉइंट आहे हिते स्टार्टिंग पॉइंट कीअं आहे मां 5 बजे खां वठी ॻाल्हाए रहियो आहियां माना मुंहिंजे ॻाल्हाइण जी जेका स्टार्टिंग आहे मुंहिंजे ॻाल्हाइण जी जेका शुरूआत आहे उहा काएं बजे थी 5 o'clock 5 बजे स्टार्टिंग पॉइंट ॿुधायूं था सिंस पर ॿियो जुमिलो आहे आई हैव बीन टॉकिंग फॉर 1 hour मां 1 कलाक खां वठी ॻाल्हाए रहियो आहियां हाणे हिते तव्हां ॾिसो मूंखे ॻाल्हाईंदे टोटल घणो अरसो थियो आहे टोटल मूंखे अरसो थियो आहे 1 hour 1 कलाक थियो आहे ड्यूरेशन आहे अरसो आहे असां टाइम घणे ॿुधायूं था त असां इन में छा इस्तेमालु कयो आहे फॉर ॿियो सेंटेंस आहे वी हैव बीन लिविंग हियर सिंस 1999 असां 1999 खां वठी हिते रहंदा था अचूं असां 1999 खां वठी हाणे ॾिसो सिंस मां छाजे करे इस्तेमालु कयो आहे त छाजे करे जो स्टार्टिंग पॉइंट आहे कंहिं कम जे शुरू थियण जो टाइम आहे असां हिते रहंदा था अचूं असांजे हिते रहण जी जेका स्टार्टिंग आहे जेका शुरूआत आहे उहा कॾहिं थी कहिड़े साल में थी 1999 1999 में स्टार्टिंग पॉइंट आहे मां इन में छा इस्तेमालु कयो आहे सिंस पर ॿियो सेंटेंस आहे वी हैव बीन लिविंग हियर फॉर 17 years असां 17 सालनि खां वठी हिते रहंदा था अचूं हाणे हिते ॾिसो असांखे टाइम घणे ॿुधाए थो ड्यूरेशन ॿुधाए थो असां हिते रहंदा था अचूं असांखे हिते रहंदे टोटल घणो अरसो थियो आहे टोटल घणो ड्यूरेशन थियो आहे 17 years 17 साल थिया आहिनि त असां फॉर यूज़ कयूं था ॿियो सेंटेंस आहे शी हैज़ बीन लर्निंग हियर सिंस जनवरी वो जनवरी खां वठी हिते सिखंदी रही आहे माना उनजे हिते सिखण जी जेका स्टार्टिंग आहे उनजे हिते सिखण जी जेका शुरूआत आहे उहा कॾहिं थी जनवरी में स्टार्टिंग पॉइंट आहे पर ॿियो सेंटेंस आहे शी हैज़ बीन लर्निंग हियर फॉर 7 months उहा 7 महीननि खां वठी हिते सिखंदी रही आहे माना हुनखे सिखंदे टोटल घणो ड्यूरेशन थियो आहे टोटल घणो अरसो थियो आहे 7 months 7 महीना असां टाइम घणे ॿुधायूं था ड्यूरेशन आहे त मां छा इस्तेमालु कयो आहे हिते फॉर माना यादि रहे त जिते स्टार्टिंग पॉइंट हुजे जिते कंहिं कम जे शुरू थियण जो टाइम जेकॾहिं असां ॿुधायूं था त उते तव्हांखे इस्तेमालु करणो आहे सिंस जिते असां ड्यूरेशन ॿुधायूं जिते असां अरसो ॿुधायूं जिते असां टाइम घणे ॿुधायूं उते तव्हांखे इस्तेमालु करणो आहे फॉर इन खां पोइ ॿियो जुमिलो आहे वी हैवंट मेट सिंस yesterday सिंस संडे असां आचर खां वठी न मिलिया आहियूं वी हैवंट मेट सिंस संडे असां आचर खां वठी न मिलिया आहियूं माना असांजे न मिलण खे जेको आहे न मिलण जी स्टार्टिंग जेका आहे शुरूआत आहे उहा कहिड़े ॾींहं खां थी संडे खां आचर खां पर ॿियो सेंटेंस आहे वी हैवंट मेट फॉर 3 days असां 3 ॾींहंनि खां वठी न मिलिया आहियूं हिते फॉर लॻायो आहे छाजे करे जो ड्यूरेशन आहे 3 days अरसो टाइम जेको आहे उहो असां घणे ॿुधायूं था आई होप यू आर गेटिंग मी गाइस त सिंस जे लाइ तव्हां यादि रखो सिंस तव्हांखे उते यूज़ करणो आहे जिते स्टार्टिंग पॉइंट ॿुधायूं असां फॉर तव्हांखे उते यूज़ करणो आहे जिते असां ड्यूरेशन ॿुधायूं जिते असां अरसो ॿुधायूं या जिते असां टाइम घणे ॿुधायूं उते तव्हांखे यूज़ करणो आहे फॉर उन खां पोइ हाणे नेक्स्ट वरी जेका आहे शॉर्टकट्स फॉर सिंस एंड फॉर जेकॾहिं तव्हांखे डाउट आहे त अलाए कहिड़ा वर्ड्स जेके उहे स्टार्टिंग पॉइंट ज़ाहिर कनि था अलाए कहिड़ा वर्ड्स जेके उहे ड्यूरेशन ज़ाहिर कनि था त उन जे लाइ हिकिड़ी शॉर्टकट अथव जेकॾहिं किथे बि कंफ्यूजन थिए त तव्हां इन तरीक़े खे फॉलो करे सघो था यादि रहे त जिते बि तव्हांखे ओ क्लॉक मिलियल हुजे जिते तव्हांखे छा मिलियल हुजे ओ क्लॉक जीअं ॾिसो 5 o'clock आहे या 7 o'clock आहे 6 o'clock आहे 8 o'clock आहे जिते बि ओ क्लॉक हुजे त तव्हांखे उते यूज़ करणो आहे छा यूज़ कंदो उते तव्हां सिंस पर जेकॾहिं ओ क्लॉक जी जॻह ते तव्हांखे छा मिलियल हुजे मिनट्स हुजे आवर्स हुजे हाफ एन आवर हुजे एन आवर एंड हाफ हुजे तो तव्हांखे फॉर यूज़ करणो आहे इहे ड्यूरेशन खे ज़ाहिर कंदा जेकॾहिं कंहिं ॾींहं जो नालो हुजे संडे मंडे ट्यूसडे वेडनेसडे थर्सडे फ्राइडे कहिड़े बि ॾींहं जो नालो हुजे त छा यूज़ करणो आहे तव्हांखे सिंस पर जेकॾहिं उनजी जॻह ते छा मिलियल हुजे डे हुजे या डेज़ हुजे वीक हुजे या वरी वीक्स हुजे या जेको आहे फोर्टनाइट हुजे फोर्टनाइट छाखे चइबो आहे फोर्टनाइट चइबो आहे 2 हफ़्ता 15 ॾींहंनि जे अरसे खे फोर्टनाइट चइबो आहे उन सां तव्हांखे फॉर लॻाइणो आहे वरी उन खां पोइ ईंदासीं त जेकॾहिं कंहिं महीने जो नालो हुजे जनवरी आहे फेब्रुअरी आहे
मार्च आहे, अप्रैल आहे, मे आहे, कहिड़े महीने जो नालो आहे तव्हांखे उन सां सिंस यूज़ करणो आहे। पर जेकॾहिं उन जी जॻह ते तव्हांखे छा मिलियल हुजे, जेकॾहिं तव्हांखे उन जी जॻह ते मिलियल आहे मंथ आहे या मंथ्स आहे त असांखे उन सां जेको आहे फॉर यूज़ करणो आहे। ऐं उन खां पोइ नेक्स्ट आहे त जेकॾहिं कंहिं साल जो नालो हुजे, कंहिं साल जो नालो हुजे 1999 आहे, 2001 आहे, 2011 आहे, कहिड़े बि साल जो नेम तव्हांखे मिलियल आहे त उन सां तव्हांखे यूज़ करणो आहे सिंस। पर जेकॾहिं उन जी जाइ ते छा मिलियल हुजे, ईयर हुजे या ईयर्स हुजे, डिकेड हुजे या डिकेड्स हुजे, डिकेड छाखे चइबो आहे 10 सालनि जे अरसे खे, सेंचुरी सेंचुरी हुजे या सेंचुरीज़ हुजे, सेंचुरी चवंदा आहिनि सदी खे, 100 सालनि जे अरसे खे। त जिते ईयर ईयर्स डिकेड डिकेड्स सेंचुरी सेंचुरीज़ हुजे त तव्हांखे उन सां फॉर यूज़ करणो आहे। इन खां पोइ हाणे वरी नेक्स्ट आहे त जिते येस्टरडे हुजे, मॉर्निंग हुजे, इवनिंग हुजे, नाइट हुजे, मिडनाइट हुजे, देन हुजे, त उन्हनि सां तव्हांखे छा यूज़ करणो आहे, उन्हनि सां यूज़ करणो आहे सिंस। देन जी माना आहे तॾहिं या तंहिं वक़्तु, इन्हनि सां तव्हांखे यूज़ करणो आहे सिंस। ऐं हेठि वरी हिकिड़ी ॿी पॉइंट मिलियल आहे त जेकॾहिं लास्ट वीक हुजे, जेकॾहिं कंहिं जुमिले में छा हुजे, लास्ट वीक हुजे, लास्ट मंथ हुजे, लास्ट ईयर हुजे, तो उन्हनि सां तव्हांखे छा इस्तेमालु करणो आहे सिंस। पर जेकॾहिं उन जी जॻह ते तव्हांखे छा मिलियल हुजे, द लास्ट वीक हुजे, द लास्ट मंथ हुजे या द लास्ट ईयर हुजे, पोइ छा यूज़ करणो आहे तव्हांखे फॉर यूज़ करणो आहे। लेट मी रिपीट दैट, त जेकॾहिं लास्ट वीक, लास्ट मंथ या लास्ट ईयर हुजे त सिंस, द लास्ट वीक या द लास्ट मंथ या द लास्ट ईयर हुजे त उन सां तव्हांखे छा यूज़ करणो आहे फॉर। ऐं वरी बि हलंदासीं बेसिक्स ते, त सिंस जेको आहे तव्हांखे यूज़ करणो आहे स्टार्टिंग पॉइंट जे लाइ, ऐं फॉर जेको आहे उहो तव्हांखे यूज़ करणो आहे ड्यूरेशन, अरसे जे लाइ तव्हांखे इस्तेमालु करणो आहे। जेकॾहिं तव्हांखे डाउट थिए अलाए कहिड़ा वर्ड्स जेके आहिनि उहे स्टार्टिंग पॉइंट ज़ाहिर कनि था, अलाए कहिड़ा वर्ड्स जेके आहिनि उहे ड्यूरेशन ज़ाहिर कनि था, उन जो सॉल्यूशन छा हूंदो आहे, उन जे लाइ तव्हां इहा टेबल ॾिसंदो, इन में क्लियरली लिखियल आहे त कहिड़नि कहिड़नि वर्ड्स सां तव्हांखे सिंस लॻाइणो आहे, कहिड़ा वर्ड्स ड्यूरेशन ज़ाहिर कनि था ऐं कहिड़ा स्टार्टिंग पॉइंट ज़ाहिर कनि था। आई होप यू गॉट माय पॉइंट गाइस। ऐं हिन खां पोइ हाणे वरी कुझु जनरल एग्जांपल्स आहिनि, को क्वेश्चन वगैरह हुजे ज़हन में रखो ऐं तव्हां मूंखां पुछो भली, यू आर फ्री टू आस्क मी, इट्स योर राइट टू आस्क क्वेश्चंस। इन खां पोइ हाणे हलंदासीं नेक्स्ट स्लाइड ते, एडिशनल एग्जांपल्स ऑफ सिंस एंड फॉर। सिंस ऐं फॉर जा कुछ एडिशनल एग्जांपल्स आहिनि, कुछ वधीक एग्जांपल्स आहिनि। जीअं ॾिसो जुमिलो आहे, ही हैज़ंट कम हियर सिंस द बिगिनिंग ऑफ द मंथ, हू महीने जी शुरुआत खां वठी हिते न आयो आहे। हिते सिंस छो यूज़ थियो आहे, छाजे करे जो बिगिनिंग ऑफ द मंथ। हाणे यादि रहे त कंहिं बि जुमिले में द बिगिनिंग ऑफ द मंथ हुजे, द बिगिनिंग ऑफ द ईयर हुजे, द बिगिनिंग ऑफ द सेंचुरी हुजे, द बिगिनिंग ऑफ द वीक हुजे, या इन खां अलावा द एंड ऑफ द ईयर आहे, द एंड ऑफ द मंथ आहे, द एंड ऑफ द वीक आहे, त इन्हनि सभिनी सां तव्हांखे छा यूज़ करणो आहे, इन्हनि सां यूज़ करणो आहे सिंस। He hasn't come here since the beginning of the month, हू महीने जी शुरुआत खां वठी, स्टार्टिंग पॉइंट आहे, हू महीने जी शुरुआत खां वठी हिते न आयो आहे। ॿियो जुमिलो आहे, we haven't met since the end of the year, असां साल जे आख़िर खां वठी न मिलिया आहियूं। हिते बि असां छा यूज़ कयो आहे हिन जुमिले में, since the end of the year आहे, माना बिगिनिंग एंड इहे हुजनि त तव्हांखे हिननि सां छा यूज़ करणो आहे सिंस। इन खां पोइ वरी ॿी पॉइंट आहे हिन में एग्जांपल्स जी, they have been quarreling ever since they got married, जॾहिं खां वठी उन्हनि जी शादी थी आहे तॾहिं खां वठी उहे झगड़ो कंदा रहिया आहिनि। they have been quarreling ever since they got married। अच्छा हाणे हिते सिंस छो लॻे थो, हिते त को टाइम आहे ई कोन्हे, इन जुमिले में असां सिंस छो यूज़ कयूं था। हाणे यादि रहे त जॾहिं को कंप्लीट सेंटेंस हुजे, जॾहिं बाद में छा मिलियल हुजे, को कंप्लीट सेंटेंस हुजे, जीअं ॾिसो they got married आहे, they got married छा आहे, इहो को टाइम न आहे, इहो कंहिं टाइम वग़ैरह खे जेको आहे ज़ाहिर नथो करे, इहो हिकिड़ो कंप्लीट सेंटेंस आहे। त जॾहिं को कंप्लीट सेंटेंस हुजे, को क्लॉज हुजे, त तव्हांखे छा यूज़ करणो आहे हुन में सिंस। they have been quarreling ever since they got married, माना जॾहिं खां वठी उन्हनि जी शादी थी आहे तॾहिं खां वठी उहे झगड़ो कंदा रहिया आहिनि। I haven't eaten any meat since I was a boy, जॾहिं खां वठी मां नंढो छोकिरो हुयसि तॾहिं खां वठी मां गोश्त न खाधो आहे। इन में सिंस छो लॻे थो त छाजे करे जो I was a boy, इन में को कंप्लीट सेंटेंस आहे, को क्लॉज आहे। Someone has a question.
Yes, sir. Sir, excuse me, sir. जी sir. Sir, it is since sir used to allow they have been quarreling over since they got married. जी It sir. is sir, it's a हाँ conjunction to लगन sir. exactly the conjunction तो use चला है इते Or sir, since the preposition answer. since preposition पाए पर हाणे इन्हें जुमले के इते शामिल करण जो मकसद इहो हुयो त कॾहिं कॾहिं स्टूडेंट्स इन जी जगह ते for यूज़ कंदा आहिनि ऐं ॿी ॻाल्हि त for conjunction हूंदो आहे for जेको आहे जी I couldn't come अच्छा for conjunction हूंदो आहे उन जी माना निकिरंदी आहे छाकाणि त I couldn't come for I was busy. अच्छा सर. हाँ बिल्कुल फॉर कंजक्शन जो कम कंदो आहे पर उन जी माना निकिरंदी आहे छाकाणि त पर इन जुमले में बिल्कुल यू आर राइट इट्स कंजक्शन इहो कंजक्शन आहे पर हाणे इहो हिते सम्झाइण जो मक़सदु इहो हुयो त मतां को सेंटेंस बाय मिस्टेक इन में फॉर इस्तेमाल करे वञे. अच्छा ठीक है सर. ठीक है थैंक यू. थैंक यू. अच्छा हाणे अॻिते वधंदासीं. नेक्स्ट पॉइंट इज आई हैवंट ईटन एनी मीट सिंस आई वाज अ बॉय. हाणे सिंस खां पोइ तव्हां ॾिसो सॉरी आई वाज अ बॉय को कंप्लीट सेंटेंस आहे मां सिंस इस्तेमाल कयो आहे हिते. We haven't learned anything since the holidays began. जॾहिं खां वठी मोकलूं शुरू थियो आहिनि तॾहिं खां वठी असां कुझु बि न सिखियो आहे. हिते बि असां सिंस यूज़ कयो आहे छाजे करे जो त हॉलीडेज बिगेन इहो को सेंटेंस आहे. इन खां पोइ वरी हिकिड़ी ॿी पॉइंट आहे त जॾहिं कंहिं इवेंट जो नालो हुजे कंहिं इवेंट जो नालो मिसाल तौर क्रिसमस डे आहे ईद आहे या जेको आहे सो इन खां अलावा ॿिया बड़ा काफ़ी इवेंट्स अची वेंदा आहिनि अहिड़े कंहिं इवेंट जो नालो हुजे त उन्हनि सां नॉर्मली सिंस इस्तेमालु थींदो आहे. ही हैज़ंट come here since his accident. He hasn't come here since his accident. Just a second, Rashid, you have a question? No? अच्छा he hasn't come here since his accident. जॾहिं खां वठी इन जो एक्सीडेंट थियो आहे तॾहिं खां वठी हू हिते न आयो आहे. हाणे ॾिसो हिते his accident बेसिकली इहो को टाइम न आहे इहो न ई का स्टार्टिंग पॉइंट आहे न ई को ड्यूरेशन आहे इहो को इवेंट आहे को इवेंट थियो को वाक़ियो थियो हुयो उन खे ज़ाहिर करे थो उन सां असां छा इस्तेमालु कंदासीं सिंस. I haven't been to my village since Eid. ईद खां वठी मां पंहिंजे ॻोठ न वियो आहियां. I haven't been to my village since Eid. हाणे हिते बि असां जेको आहे सिंस इस्तेमालु कयो आहे छाजे करे जो को इवेंट आहे. इन खां अलावा ॿियो को ॿुधाए I haven't seen her since Valentine's Day. पर Valentine's Day खां वठी मां उनखे न ॾिठो आहे इन सां बि असां सिंस यूज़ कयूं था. इन खां पोइ कॾहिं कॾहिं सेंटेंसिस जेके आहिनि कुझु कंफ्यूज कंदा आहिनि सिंस ऐं फॉर जे इस्तेमाल में कि that tree has been standing here since 2000. ही वण जेको आहे साल 2000 खां वठी हिते बीठल आहे. हिते सिंस छाजे करे त छाजे करे जो 2000 जेको साल 2000 हुयो 2000 को 2001 को 2002 ही चए थो साल 2000 खां वठी इहो वण हिते बीठल आहे. हिते असां सिंस यूज़ कयो आहे स्टार्टिंग पॉइंट आहे. पर इन खां पोइ ॿी पॉइंट आहे that tree has been standing here for 2000 years. इहो वण जेको आहे इहो 2000 सालनि खां वठी हिते बीठल आहे. that tree has been standing here for 2000 years. हिते असां जेको आहे for इस्तेमालु कयो आहे because 2000 years इहो ड्यूरेशन आहे. I hope you understand the usage of since and for. If you have any confusion, feel free to ask me. जेकर के का डिफिकल्टी आहे पूछो पर इने में किथे मिस्टेक थियल न खपे. ऐं काफ़ी माण्हू तव्हां ऑब्जर्व कयो भली काफ़ी माण्हू ॻाल्हाइण में सिंस ऐं फॉर जे इस्तेमाल में काफ़ी मिस्टेक्स कंदा आहिनि पर सिंस स्टार्टिंग पॉइंट जे लाइ यूज़ करणो आहे फॉर जेको आहे उहो तव्हांखे इस्तेमालु करणो आहे ड्यूरेशन जे लाइ. हाणे जेको आहे आई थिंक दिस इज़ इनफ. एतिरो कमु जेको आहे इहो काफ़ी थिए थो. Just a second.